जोहार नमस्कार, आप सब मन के मोर यूट्यूब चैनल में मैं फिर से welcome जनाथी। आज के वीडियो में हमीन देखाबो शिवसागर के शिवरात्रि मेला। तो चला तो कोनो देरी नहीं करे हमन आज के वीडियो आरंभ करबो। तो शिवसागर के शिवरात्रि मेला एक दिन दुई दिन নহয়, 6 दिन तक पाता হয়। और शिवसागर के शिवरात्रि मेलाते इंटरनेशनल भित्ति में पाता है। तो चला आज के मेलाटा तहनी के उपभोग कराबे। तो देखा एदिके गाड़ी घुरत है, कितना सुंदर दाई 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 घुरत है, ट्रेन जात है और विभिन्न रकम उपभोग करे के वस्तु है। देखा कितना भीड़ है, कितना हजार हजार मानुष आए हैं मेला देखे के लिए। यहाँ करा आगे दिए खुज करके जाए के लिए जरूरत नहीं, खड़ा हले निजे निजे आदमी मन धक्का मुक्का दे के लिए जाए। अरे जे देखा भिखारी नाना रकम के यहाँ भिखारी देख पाबा। और ये जे देखा एदिके छोकरा मन धमाधम फोटो लेते, जे तो भोले बाबा सिंह फोटो नहीं ले तो नहीं होई ना, पहले फोटो भी लेते घूरते भी। अरे जे देखा हमिन फाइनली हमिन देख पाही शिवसागर के शिवदोल शिव मंदिर। गठिके आसाम में बोल के नहीं गोटे इंडिया में शिवसागर के शिवदोल के विषय चर्चा है। तो मैं मंदिर के चारों दिशाटा थोड़ा दिखाए के चेष्टा करबे। तो चला मैं मंदिर के चारों दिशा थोड़ा थोड़ा दिखाई देती। देखा कितना सुंदर से फूल लगाए है, फूलनी बागीचा, रंग बिरंग लाइटिंग से मंदिरटा गोटे झिलक जा है। तो ये जे देखा और आज के वीडियोटा में स्पेशल सिंगार एक देख पाबा जे जोनटा सिंगार निकी हर हर शंभू गाय है गानटा अभिलिप्सा पांडा। गतिके ओ इंटरनेशनल सिंगार आज हमन के शिवसागर के शिवरात्रि मेला में निमंत्रण कर है और वो आज यहाँ परफॉर्म करी। तो ये देखा हजार हजार ओके देखे के लिए आए है, इतना एक पॉपुलर सिंगर हर हर शंभू गानटा बहुत टॉप में रहे और ओहिले आज इस सिंगारटा हाँका गाइन है जाते शिवसागरवासी राज के संगे भी और जितना शिवदोल में आवा भक्तगण है सब भक्तगण इस सिंगारटा के गान सुन के और अलप मनटा ভাল लगे बोल के। तो ये जे देखा सिंगार गान गाते अकल हर हर शंभू नहय और बहुत भक्ति गान गाए है। तो ये जे देखा सिंगारटा गान गाते है। और इस सिंगारटाके हमीन वीडियो में जेरकम देखी, जेरकम ड्रेस पाती, जेरकम झुमका, जेरकम बिंदिया लगा है वीडियो में, सेम और में पर ड्रेस है और और में ड्रेस पहन के आए है। और हर हर शंभू गानटा इस सिंगारटाके 3-4 बार मान गावाले। इतने धुनिया हमन जेरकम माने वीडियो में हमन सुइन है जेरकम ओकर गान और कम सेम टू सेम आवाज और सेम टू सेम गान भी गाए है। ये गान के प्राय उठते 3-4 बार गावाली और ई सिंगारटा भी कहले जे शिवसागर आके बहुत ভাল পায়। तो देखा ओकरा देखे वास्ते कितना राज आए है और गोटे स्टेडियम जितना स्टेडियम के बाहर है सब पूरा भर्ती हो गया है, पूरा नाचत है राज। आज के वीडियो हमने इतनी में समाप्त करत ही। वीडियो যদি ভাল লাগে তো লাইক করবা, কমেন্ট করবা, শেয়ার করবা আর ভিডিওটা में যদি নতুন से आई তো চ্যানেলটা সাবস্ক্রাইব করে के नहीं भूलबा। धन्यवाद, जोहार।